संगवारी हो, जय जोहार, तड़फड़ छत्तीसगढ़। और आज मैं पहुंच चुके हूँ जेमन पहचान के मोहताज नहीं है, आप मन तो जानत हो, इहाँ उहाँ के जात ले। त पूरा परिवार मन सो आज मैं बैठे हूँ जी। हमार बहुत बहुत धन्यवाद जो हमार सीजी लीव वाला भैया मोला यहाँ लेके आइस, और हमार किरण और करण भैया मन करा और ओकर पूरा परिवार मन सो हमन ला मिले के मौका मिलिस हे और मोर साथ साथ आप मन ला भी मिलिस हे। त संगवारी हो, पहला वीडियो में तो आप मन देखे हो कि किरण भैया और करण भैया के, सॉरी, किरण के मया राजा रे। किरण मैम के और करण भैया के आप मन पहला वीडियो में देखे हो कि ओमन के स्ट्रगल के बारे में कि कैसे ओमन स्ट्रगल करिस, पिताजी कैसे बताइस हे, कैसे कैसे स्ट्रगल करिस हे। लेकिन मैं और हट के सवाल पूछना चाहत हूँ, जो मोर हर वीडियो में आप मन ला देखे बर मिलथे तड़फड़ में। हमन सबसे पहले तो आप मन के स्वागत है मोर तड़फड़ छत्तीसगढ़ चैनल में। जय जोहार छत्तीसगढ़, जय जोहार। तो एक बार तो आप मन से मुलाकात हो चुके हैं। क्या बोला तूने? माई के लाल रुद्र मीटअप में, तो वहाँ तो बहुत ज्यादा भगदड़ रहिस हे, तो उतना ज्यादा बात बात नहीं कर पा रहे हैं, लेकिन यहाँ आप थोड़ा फ्रीडम है। तो ऐसे शूटिंग के दौरान आप मन ला ऐसे कौन से जगह है जो आप मन ला डर आथे? ऐसे कौन से लोकेशन है जो आप मन ला डर लगथे शूटिंग करे में? वाह, क्या सीन है। कैमरामैन, जल्दी फोकस करो। वैसे कहीं डर तो नहीं लगे है, पर ना बोरिंग जरूर लगथे। अच्छा, बोरिंग लगथे। मतलब का एक ही जगह में जाना बार बार, मतलब एक या दो बार, तीन बार। अच्छा। उससे ज्यादा जैसे कोई भी जगह में जाते ना शूटिंग में, तो मतलब बोरिंग लगती है, अरे यार फिर वहीं आ गए, ऐसे वाला। तो वैसे डर वाला जगह तो कोई सा भी नहीं है, सब जगह बहुत ही अच्छा लगथे। और कहीं टीम अगर पूरा रहती है तब मजा आथे। और कभी कभी ऐसे रहते हैं कुछ काम की वजह से, मतलब हमारे आधा टीम में नहीं आ पाए, त कम लोग मन रहते हमन, तब थोड़ा अच्छा नहीं लगे। पूरा टीम रहथे तो मस्ती बहुत होथे, काम करे में भी मजा आथे, और दिन कैसे गुजर जाथे, मतलब काम कैसे हो जाथे, पता नहीं चले। बात तो सही है। अधिकतर आप मन के एल्बम शूट कौन से लोकेशन में ज्यादा करना पसंद करते हो आप मन? वैसे पसंद तो हमन नया नया जगह में करना ज्यादा अच्छा लगथे, बाकी कंटिन्यू शूटिंग बोले ज्यादा हमन के या तो नया रायपुर में होथे और फिर या तो बागबाहरा। अच्छा, कैमरा के पीछे में आप मन ला जो बैक सपोर्ट करथे, जो फुल सपोर्ट करथे, वो इंसान कौन है, वो कौन सा शख्स है जेकर आप मन नाम लेना चाहो? वैसे बैक सपोर्ट तो हमन के साइड में बैठे मम्मी पापा ही है हमन के बैक सपोर्ट पहला, और दूसरा में हमन अपन के वीएम फैमिली ल बोलबो, काबर कि ओमन के सपोर्ट की वजह से आज हमन अत्ता आगे बढ़े हैं, जो हमन ला एल्बम से उठा के अभी ये एज में हमन ला मूवी में रोल दे दिस, एकर से बड़े हमन अउ कुछ ओमन के मतलब वो नहीं कर सकन हमन, हमारे लिए मतलब गॉडफादर जैसे हमन भाई वीएम स्टूडियो। अच्छा। परदेसिया।